ডাকে শুনি, মা ডাকে শুনি, প্রাণ যে জোড়াই রে। ও লখাই রে মানিক আমার রে। খোকা সেই দিন আমি তোর মুখে মানব শুনতে পাবো, আবার জীবন যে ধন্য হবে বাছা। ও লখাই রে মা বললা রে, ও সোনা রে মা বললা রে। মা ডাকে শুনি, মা ডাকে শুনি, প্রাণ যে জোড়াই রে। ও লখাই রে মা বললা রে, ও সোনা রে মানিক আমার রে। ধন্য বাবা, তোকে পেয়ে যা যাবা দুঃখ জ্বালা সকল কিছু ভুলে গেছি। তুই যে আমার নয়ন মণি, তুই যে আমার নয়ন মণি, জাদু বাছা ঘর তোরে ছাড়া ওরে খোকা বাঁচি না তোয়া। তুই যে আমার নয়ন মণি, তুই যে আমার নয়ন মণি, জাদু বাছা ঘর তোরে ছাড়া ওরে খোকা বাঁচি না তোয়া। মা ডাকে শুনি, মা ডাকে শুনি, প্রাণ যে জোড়াই রে। খোকা রে বড় আশা ছিল মা ডাক শোনার, আজ আমি মা ডাক শুনতে পেয়েছি বাবা। একটিবার মা বলে ডাকলে আরো যেমন মনোপ্রাণটা ভরে যেত। ও সোনা রে লখাই আমারে, ও সোনা রে মানিক আমারে। তুই যে আমার হিয়ার মানি, তুই যে আমার হিয়ার মানি, অঞ্চলের ধন তোরে ছাড়া ওরে খোকা চাই না কিছু আর। তুই যে আমার নয়ন মণি, তুই যে আমার নয়ন মণি, অঞ্চলের ধন তোরে ছাড়া ওরে লখাই চাই না কিছু আর। মা ডাকে শুনি, মা ডাকে শুনি, প্রাণ যে জোড়াই রে। ও সোনা রে মানিক আমার রে, ও লখাই রে
আবার খোকাজি কোনো সময় তো আমি কান্না থামাতে পারছি না। না জানি দাস দাসীগুলো কোথায় রয়েছে। দাসী রানীমা, আরে ও মা দাসী, যাই মা। এসো মা এসো, তুমি একটু ছুটি এসো মা। সে কি রানীমা? দাসী প্রণাম হই তোমার চরণে। থাক মা, প্রণাম হই মা। থাক মা। আমাদেরকে ডেকেছো? কেন ডেকেছি জানো? কেন আমাদের রানীমা? ভাই এভাবে কান্না কেন করছে? তোমার মেয়েকে পোড়াবো আমি কান্না থামাতে পারছি না মা। সে কি বলছো মা? হ্যাঁ দেখি মা, আমাদেরকে দাও, আমরা তার কান্না থামিয়ে দিব। পারবে তো? হ্যাঁ মা। একটু কান্না থামিয়ে দাও না মা। বেশ মা, আয়, তার আয়, ঘুম আয়। পাড়িয়ে দিচ্ছি আমরা। ওরে সোনা রে সোনা, চাঁদের কোনা, স্বপ্ন দিয়ে তোকে কেনা, তুই যে আমার নয়ন মনি, হাজারি তারার কল্পনা, তোকে যে দেখে মন হারায়, বুকের জ্বালা জুড়ায়। আয় রে সোনা, আয় রে সোনা রে, ও সোনা, আমার সোনা। সবাই নিয়ে আনন্দ করো মা, তোমার দাদু ভাইকে। সোনা রে সোনা, চাঁদের কোনা, স্বপ্ন দিয়ে তোকে কেনা। সোনা রে সোনা, চাঁদের কোনা, স্বপ্ন দিয়ে তোকে কেনা, তুই যে আমার নয়ন মনি, তোকে যে দেখে প্রাণ জোড়ায়। আয় রে সোনা, আয় রে সোনা রে, ও সোনা, আমার সোনা, সোনা রে, ও সোনা, আমার সোনা। সবাই নিয়ে আদর করো মা, তোমার দাদু ভাইকে।
তারি তারারি কল্পনা তোকে যে দেখে মন হারা বুকের জ্বালা জোড়া আয় রে সোনা আয় রে সোনা রে ও সোনা আমার সোনা সোনা রে ও সোনা আমার সোনা সোনা রে ও সোনা আমার সোনা রানীমা দাসী মা আমাদের ভাই যে ঘুমিয়ে পড়েছে মা শোনো মা, দেখলাম। তোমরা না এলে হয়তো আমি আমার সন্তানের কান্না থামাতে আমি পারতাম না। জানতাম আমি ঘুম পাড়াতে পারবো দাসী চলো মা, তোমার ভাইকে এবার আমি স্বর্ণের দোলনায় আমি ঘুম পাড়িয়ে দেব। বেশ মা এসো তাই হবে এসো মা এসো। গ্রামের মাইয়া শহরেতে আইসা মদেন সাই যাচ্ছে গ্রামের মাইয়া শহরেতে আইসা মদেন সাই যাচ্ছে ওরে বাংলার সাজো ছাইরা দিয়া বাংলার সাজো ছাইরা দিয়া ইংলিশের সাজা ধইরাছে গ্রামের মাইয়া শহরেতে আইসা মদেন সাই যাচ্ছে গ্রামের মাইয়া साला हिना का मार देबा माथा में साला डेलुआ हमें ढेलुआ तो हमें ढेलुआ छो की बे साला डेलुआ के बोल हमें ढेलुआ भैया लाज नहीं लगले से की वास्ते बोलाली भैया की वास्ते हाँ हाँ की अभी सुन लियो चंपक नगर में राजा के ओ रानी के लड़का होलियो वो रानी के हाँ रानी तो के बोले तो हम की करबो बे हमें की करबो हाँ अबे हम सन जात में मालूम नहीं छो की हम सन जात में की छो हाँ पमरिया बे पमरिया तो बोले तो हम की करबो हमें की करबो हाँ तो हम सन काम क्या का छो हम सनी के काम होलो हाँ। बस्ती बस्ती में जाना जाना। अच्छा चेंगरा सनी के धड़ी के ओए! पेट काट के किडनी बाहर करना अरे मार तो रे हाँ गांव के आदमी मार तो रे पीट तो कहे तो तो चंगना सन के के पेट काटबो तो मार तो नहीं पूजा कर तो ठीक हाँ? ठीक है तो अरे ढेलुआ हमें ढेलुआ की वास्ते बोलाली बोल सुन भैया हाँ बोल हमें दोनों हाँ। रातों में पमरिया पमरिया हम सन बच्चा के खेलने देना वो हाँ हम काम छो काम काम हमें सुन लियो चंपक नगर में हाँ। रानी के बच्चा होलियो रानी। लड़का होलियो साला दिल बुढ़िया का बच्चा हुआ बे बुढ़िया का बच्चा हुआ बे साला बुढ़िया के साला सामने का दांत टूट के तो लुड़ लुड़ी हो गया बुढ़िया हाँ अरे बुढ़ तो मालूम छो वो बुढ़िया छो वो तो फिर की बे ओए এটা স্বভাব নাই গেল তোর हाँ ले लो पुदीना के अच्छा बच्चा होला तो की करो भैया बोल जाई के पड़ते वहाँ और चंपनी नगर जाबी चंपक नगर भैया चंपनी नगर चंपनी नगर साला ढेलुआ से गुने तो बोलिए भैया सुन राजा के घर के व्यापार है हाँ हाँ राजा घर के व्यापार राजा के घर पर छो की ले भी बोल की ले भी बोल अरे तू बोल की लेबे सुन भैया हाँ। अच्छा कुछ लेबो राजा घर के व्यापार बोल बोल अच्छा कुछ लेबे একটা থারিয়া ले लेबे थरिया একটা गिलास ले लेबे गिलास लेबे একটা দীপক हाँ। আর একটা বাটি ले लेबे ले लेबे একটা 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 সোনা ले लेबे আর একটা মৌগি ले लेबे मोगी में मार रे मौगी ने मोग मोग ओ नहावे के मोग। ओ बाथरूम के मोग नहावे के मोग। अच्छा अच्छा ए, अच्छा भैया बाथरूम के। सुन तो चल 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 तेरी हाँ हाँ सुन इतना दूर का रास्ता कौन तेरे जाबी सुन भैया हम घर छो छपरा हाँ? जाके पड़तो बंगाल में बंगाल में जाबो तो हाँ। कौन तेरे जाबी बे अब ट्रेन देखो ना ट्रेन धर भी ट्रेन ट्रेन धर में ना चल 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 आ जा चल चल देख देख ट्रेन देख भैया पूछ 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 वो ना की हाँ हाँ पूछ जो पूछ पूछ भैया ट्रेन कखनिया तो ट्रेन कखनिया तो वो दे 4 दिन के पहले घर चल
কি রে बोला कि 4 दिन के पड़े থাম থাম चल 4 दिन के बाद आता मतलब बोला दे की कहलो की बोल ली हम भाई क्या की 4 बजे आतो 4 बजे साला ढेलुआ भाई की 4 दिन बाद नहीं आतो तो 4 बजे आतो ट्रेन 4 बजे हाँ भैया, ये हाँ। तखन के समय दे तो होते एक ट्रेन दे हुआ है हाँ रे भैया उठा बस बिड़िया दे के घोड़ा गाने के लगा बोली चो उठा भैया उठा उठा ट्रेन बस बिड़िया दे के घोड़ा के लगा हिया लगा लेके आओ तो बाप के ट्रेन है बस बिड़िया दे का तो भैया सुन हमसे निजात के कमरिया कमरिया हमसे गीत मंगल खूब जानिए हाँ हाँ हमसे अच्छा अच्छा गीत मंगल जानिए हाँ हाँ गीत मंगल बोलते बोलते चल जाबो चल जाबो ठीक है भैया तो बोल हे सुना हम सूट धरी हमर संग में चल ठीक है ले ले रेडी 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 ओए ई तो फिर की था भाई अरे साला ओटा केली ले रे सिस्टम नहीं ओहो, है ई तो केली अच्छा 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 चल हाँ हाँ ले गा बोल आहा आहा ओए भैया गिटार का आवाज दे गिटार के गिटार ओह गिटार हाँ, के तू दे ले तू दे हम दबो बूम साला अच्छा दे रे बैच दे इरा कम पम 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 ए भैया दो तारा का आवाज दे दो तारा के दो तरह का बस दो तारा के अब पहले तू दे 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 दबो दे तो बूम भैया अच्छा कुछ बोलते बोलते चल हाँ भैया अच्छा कुछ अच्छा छोड़ दे हाँ हाँ अच्छा सुन ठीक है भैया चल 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 बाबा रे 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 अबे नीचे देख बे नीचे देख नीचे अबे हमार नीचे नहीं तो नीचे दे कुछ नहीं हो बे कुछ नहीं हो वहां में बे तो नीचे देख बे नीचे ये सामान चली जातो रे भाई कुछ नहीं हो हे भगवान साला ढेलुआ तो नीचे देख बे नीचे साला कहां भैया साला कोई कुछ देख को ना किले ना भैया हमें दोनों थे कोई नहीं देख को खाली देख को खाली हाँ भैया हाँ भैया चल ठीक से पेन चल चल मान सामान सब डूबा दे तो चल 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 भैया, ওরে নিজের দেশ থেকে যাবো আমরা চম্পা দিতে নিজের দেশে কেউ যাবো মোরা চম্পানিতে चंपनी में जाके की करबी কি করবো हम पहले पहले डाक देबो जाके देबो तासे सब भारो का तो आतो जेटा मोटकी रहे तो मोटकी मोटकी हां उटाके तू धर लेबी हाँ हम धर और जेटा सुट के रहे तो फिटिडिंगी रिंगी उटाके हम धर लेबो अच्छा आ धर के बोल तो কি করবে দুজন মিলে বিয়ে করব রে বাবা রে বাবা রে বাবা রে বাবা রে বাবা রে বাবা রে আনন্দিত করেছিল তাই তো কিন্তু এবার আসবে না তারা হয়তো খবর পায়নি মা তাই মা হয়তো দাই মায়ের কাছ থেকে জানতে পারলে তারা নিশ্চয়ই চম্পলা রাজপ্রাসাদে ছুটে আসবে ও মা তাই শোনো মা কেউ যদি এই রাজপ্রাসাদে আসে আমার অনুমতি ছাড়া তাকে প্রবেশ করতে দেবে না তাই বেশ তো মা তাই হবে भैया भैया कितना दूर है बे चल चल अभी समी हाँ अरे ज्यादा तो नहीं छोड़ भैया भैया हाँ भैया होते बे कितना बड़ का घर बे हाँ रे भैया ये ताला दो ताला बाप रे कितना बड़ का हमें लगा ईटा राजा घर हो तू हाँ थाम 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 भैया भाग गेले साला कुतू कुतुर देखे डर ले भैया कुतू आए बे और- तो पीछे पीछे रह
साला कितना बड़ा का घर है भैया हाँ भैया गिनतो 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 काय ताला है हाँ, एक एक ताला दो ताला तीन ताला चार ताला वहाँ देख पांच ताला पांच ताला। होते वो कर ऊपर में एक ताला है हाँ भैया। छह ताला होते भी वो कर ऊपर में एक छोटका ताला आरो है भी सात ताला सात ताला। भैया, रानी माँ तो घर बना के 7 ताला बड़का घर भैया कि तो वहां से जो कोई गिर जा तो बचा तो कौन साला वाह, ए, ठीक है भैया। बुलाबी कौन तेरे बे हाँ बुला के पड़ते रहो कौन तेरे बुलाबी तो घर में कोई छो कैसे मन पड़ते की बोली के बुलाओ भैया अरे बुलावे तो ऐसा न बुलावे देख ऊपर घंटी छो घंटी भैया भैया हाँ। अच्छा से बुलाइए हाँ अच्छा भैया घर में कोई चाहिए मोगी छौड़ी ओए मोगी छोरी ना तो की बोलबो तो अरे माँ मासी हाँ तो इटा पहले बोले ना पड़ली पहले। पहले तो बोलना माँ मासी बोल घर में कोई हागली हागली नहीं ठीक से बोल घर में कोई हाली गए हते भैया हते देख बेल कोयल ओ बेल कोयल कॉलिंग बेल चल चल नहीं तो हाथ नहीं जुड़ तो जबे भैया ये काम कर तू भुटवा हम भुटवा तू घोड़ा बन हाँ मैं घोड़ा बन हाँ घोड़ा बन ठीक से भैया घोड़ा बन दे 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 हाँ, बोल भी खाली बोल भी बोल ले साला ढलुआ। बस साला हिली जा साला ठीक से उठना भैया हिला कहबे हमें हिले साला अच्छा से रहबी ठीक से ठीक से कम हाथ नहीं जुड़तो जे थड़िया हाँ अच्छा से ऐसे झुका कोणता दवा बाबे ऊपर बस साला ए, साला खाली हम कोणता अरे ऊपर का दबाना रे हिल भी नहीं ना तो मुंह फूली का हलमान बन जाओ हिल भी नहीं हाँ भैया ले जाओ तब साला दे हिला दे दे ठीक से दब हाँ अही तो ना सक कोणता बे कोणता ऊपर ऊपर कोणता ऊपर भैया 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 साला कॉलिंग बेल में गणेश लगा के रखा बे हाँ भैया দাসী आ तो लगा মা কেউ যেন বাইরে এসেছে, মা দেখে এসে যাও। বেশ মা আমি দেখে আসছি। कखनी आ तो बे भैया आ तो भैया आ तो कखनी आ तो रे भैया गोर लग चल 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 गोर लगी हो रानी माँ गोर लगी हो रानी माँ कोर लगियो তোমরা কারা বাবা? हमरा कारा बाबा ना हमरा लोरोम बाबा हम करा কি? हमरा लोरोम बाबा हम करा हाँ माने हमरा लोरोम बाबा हाँ हाँ আরে তোমরা কারা? हमरा कारा ना हम लोरोम हमर दादा कारा करा करा আরে পাগল কি? তোমরা কারা? अरे हम लोरोम हमर भाई कारा हम करा कुंडा बोल जा তোমরা কে? भैया जुट्टो के झगड़ा कर ली हम सनी दोनों भाई भाई এখানে কি করতে এসেছো हाँ তাহলে? से तो आलिए दोनों भाई से तो आलिए কি ভাষা বলছো সে তো আলিয়ে? से तो दोनों भाई आलिए মানে हाँ आलिए? दोनों তোমরা भाई কোথায় থেকে এসছো? এগুলো ভাষা কোথায় শিখেছো? এখানে এগুলো ভাষা চলে না, যাও এখান থেকে। हम की बोले? दोनों भाई नहीं आलिए बे आलिए तो मन हम सनी दोनों भाई भाटपा मोरिया पमड़िया ও মা তোমরা পামলা? हाँ हम सन पमड़िया এই যে দাদা শোনো, এই যে की এদিকে ডাকছে, শুনতে পাচ্ছ না? की बोले तो তোমরা পামলা? हाँ শোনো না, এই রাজবাড়িতে না অনেক কাজ, अच्छा এই রাজবাড়িতে কাজ করতে করতে কোমরে ব্যথা, भैया হাঁটুতে ব্যথা, পায়ে ব্যথা, একটু চিপে দিবা? भैया भैया अरे साला रे जीवन में ये सब चांस नहीं पावी जीवन में नहीं आज के चांस पाली चिपी दे जैसे चल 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 चल। दे चिप्पी दे तू ऊपर हम नीचे ठीक है वो तुम्हारे कौन कौन जागा ही बैठा गो बांधवी लोलिता तुम्हारे कौन साला हम सली पाम बोलिया তাহলে কি বললা? भाट पामोरिया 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 আমার ভুল হয়েছে ক্ষমা মেরে করে ফেলে দিন দাও না আমাকে, এটাই তো চাইছো। ना ना इम्पॉसिबल এখানে কি মার্ডার করতে এসছো? दिस इज माय ना, রানীমাকে বলে দিব এখন।
भैया जो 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 দাঁড়াও, এক্ষুনি রানীমাকে বলছি। साला भैया बेटी রানীমা, ভুল হয়ে কি গেল হয়েছে মা? बेटी বাইরে দুজন পামুড়ি এসছে, আমাকে জ্বালিয়ে খেয়ে নিল। আসতে বলো মা, বাইরে দুজন পামুড়ি আসছে। আসতে বলো মা। দাসী, মা, তোমাকে আমি আসতে কথা বলতে বলিনি, তাদেরকে ভেতরে আসতে বলেছি। শোনো মা, তাদেরকে আচ্ছা করে নিয়ে আসবেন। বেশ মা, তাই হবে। চাও भैया কি বলবো? काकिनी आ तो बे आ तो भैया মনে পড়ে গেছে। এই যে কি, এদিকে আসো, আসো এদিকে, এদিকে আসো। हाँ बोलो कोले उठे जाओ বলছি কি, की তোমরা কি কাচ্চা পরে এসো? भैया हाँ अबे हाँ भैया तू कच्चा पी निकाली ना रे भैया ए साला भैया। हम पी लिए कोंटा बोलतो कुंटो बोलते होली नहीं खेली उठा पी के होली वाला हाँ नीचे खाली उठ के खुदनी खुद नीचे ना आए खुद नीचे ना এই যে। बोल बोल की কি হলো? रानी माँ कच्चा की करते चंगला का तेनिया बना दो ना রানীমা যেটা বললো ওটা বললাম, আর তোমরা কি পরে এসছো? अच्छा से पूछेगा जो अच्छा से जो বেশ, তাই হবে। साला कच्चा चले तो हाँ তারা দাসী, কেউ কাচ্চা পরে আসেনি। তোমাকে দিয়ে হবে না মা কাজ। দাসী, তুমি যাও তো মা। বলছি মা, টাকাটা কাটবা না। না মা, তোমাদের টাকা কাটা যাবে না। বেশ। দাসী, কাকিনি মা আসবে? তাদেরকে আসো ভাইয়া। সম্মানে ভেতরে নিয়ে আসবে। মা, রানীমা যে কি বলেছে আমি इटा इटा पे लाया लाया भैया এই যে लाया তোমরা কে, हाँ তোমরা কে? हम सनी क्यों बे फैसला ठीक से हम सनी चंगड़ा धरुआ রানীমা, चंगरा চ্যাংড়া ধরে এসেছি রানীমা, তারপরে এসেছি ভাই। थाम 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 चुप बस हम सनी ई दोनों भाई पामोरिया पामोरिया পামড়িয়া, पामोरिया के পামড়িয়া, हाँ এটা মানে কি? माने पामोरियार माने तोर मुंडीटा धरबो দাসী, কি? তুমি একটু বাইরে যাও মা। এত লেট কেন হচ্ছে? तोर मुंडी धरबो ওকে কি নিয়ে কেন? চলে গেল? मुंडीते দেখে আসি তো। मुंडीते तेल लगाबो এই যে পীড়িতের গল্প জমিয়েছো কেন? রানীমা বললো ওদেরকে ভিতরে নিয়ে আসতে। এসো, চলো ভিতরে চলো। রানীমা ভিতরে ডাকলো। চলো, ওর চলো। সঙ্গে গল্প চল, করছো চল। তোমরা? हाँ वही तो बोलছে चल তোমরা তো ভিতরে এসো, রানীমার সঙ্গে গল্প করতে এসো। रास्ता চিনি না যে কুতুর কুতুর ময়না, দুধ খাবি তো আয় না তু আহ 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 বা বা दे दे कट ले ऐसा बोला था कुछ कुछ भाई हम सनी कुतवा है ये এই যে রানীমা, गोल लगे मारानी मां गोल लगे केलो की कर ली उठावे गोल लग लगे हाँ बट साला ढेलुआ साला रानी मांग अच्छा से गोर लगा अच्छा से अच्छा हम तो गोल लग लियो एक और कोट ले जा चल गोल लग बे गोरे লাগিয়ে রানী মা কবরিয়াগণ, কি? চির সুখী থেকো বাবা। বলতে বলছে চিরদিন শুতে থেকো ঘুমা हाँ भैया বলছে चल চিরদিন শুতে থেকো चल सूत में चल ঘুমা এই ওঠো কি তো ওঠো উঠো, রানী মা তো বললে চিরদিন শুতে যাও এখান থেকে। রানীমা তোমাদেরকে ঘুমাতে বললো? শালা বেটি চাংড়াটা খুব হুড়কি দাও বে हाँ भैया শোনো, কি রানীমা বললো সুখে থেকো, মানে তোমরা ভালো থেকো, সুস্থ থেকো, তোমাদের যাতে শরীর খারাপ না হয় কোনোদিনও। কি বললেন মা সারা জীবন যেন তোমরা ভালো হয়ে থাকতে পারো বাবা। আচ্ছা এটা বললেন হ্যাঁ, আচ্ছা মা আমি শুনলাম আপনার নাকি একটা শয়তান হয়েছে শয়তান হ্যাঁ না, মানে ছেলে সন্তান। হ্যাঁ হ্যাঁ আচ্ছা বলো তো বাবা, কি মা তোমাদেরকে দেখে আমি তো চিনতেও পারি না। পামড়িয়া পামড়িয়া আমরা দোনো তোমার ভাই তোমার বাবা আসেনি? বাবা বাবা কাঁদছে কেন? কাছো কেন বাবা? এভাবে কেঁদো না। বাবা খাল্লাস বাবা খাল্লাস? বাবা তো 3.5 মাস হলো মরেছে
ও তোমার বাবা মরে গেছে? হ্যাঁ মার গেলিও মাই। তোমরা যখন খবর পেয়ে এসেছো খুব ভালো করেছো আমরা বাবা। এসছি, আমরা আমাকে দেন শোনো, কি মা? আমার সন্তানকে নিয়ে সুন্দর করে কাজল পরা, তেল পরা, আনন্দ করে এই চম্পলা রাজপ্রাসাদে সকলের গৃহে যাবে। ঠিক ঠিক ঠিক। আনন্দ করে অবশেষে এই তোমার এই চম্পলা রাজপ্রাসাদে এসে হ্যাঁ, হ্যাঁ। তোমাদের প্রাপ্য তোমরা নিয়ে যাবে। ঠিক মা ঠিক। ঠিক ছো মাইয়া। এই নাও। এই যে আমাদের ভাইয়া? ভাইকে কিন্তু কাঁদাবে না, হ্যাঁ? এই চুপ যে চুপ। কান্না করতে শুরু করলো। চল চুপ করা। চুপ রে ভাই। এই, ভাই ওকে মারছো ওইভাবে? চল চুপ আনে যে ওই ভাই মারলে চুপবে? একটু দুধ খেলা তো ভাগ। भैया। हाँ भैया एक दूध दे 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 किसानी नहीं देता हमें दे दे पिला भैया आगे मार भैया क्या भैया क्या हो भैया ए भाई কি হলো কি হলো কি হলো? এ মা, কি হয়েছিল? আমাদের ভাই হাসছে, দেখছো? भैया काट ভালো लो করেছে, सर ভালো हमें করেছে। तो दूध नहीं हुआ हाँ भैया अच्छा कि मुंह लगा लो कि ना কি হয়েছে? तो जीवा दे कर भाई जीवा लगा के करा बहुत बदमाश हो सुरसुड़ी दा सुरसुड़ी हे भाई एक भैया एक काम कर हाँ भैया एक सबके गोदी में लेके चल चल गोटा बस्ती में गोटा बस्ती चल भैया चल दे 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 ए ओ তোমরা এসো মা আমার সঙ্গে চলো এসো। মা, আমাদের ভাইকে ভালো করে নিয়ে খেলা করবা, হ্যাঁ?